फर्स्ट एल्बम में बोला था, कितना आप मन ला फीस मिले रहिस फर्स्ट एल्बम? कौन सा डायरेक्टर या फिर कौन सा सिंगर से आप मन ला काम करके अच्छा लगिस? त छइहां भुइयां में महूं ऑडिशन दे ल गे रहूं। दे दे मोला, दे दे मया, मांगत हूं मंगनी मा। हाँ। वो जब गाना आज हमारे साथ है छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध एक्टर लोकेश देवांगन सर, जेकर कई मूवी आप मन देख भी चुके हो और कई एल्बम भी देख चुके हो। 90 के दौर के बहुत जाने माने सुप्रसिद्ध एक्टर है। रेगुलर आप मन के कमेंट भी आत रहिस हे, तो सर से आज हमला मिले के भी मौका मिलिस हे। और सर के गाना तो देख देख के आज हम इतना बड़ खुद होए, कभी हम सोचे भी नहीं रहेन कि सर से आज मिले के मौका मिली। तो सर, सबसे पहले तो आप मन के बहुत बहुत स्वागत है हमारे चैनल में। धन्यवाद भाई, बहुत बहुत धन्यवाद। आप मन ला धन्यवाद और आप मन के दर्शक ला धन्यवाद, जो आप मन मोला याद रखथो, आप मन मोला अतेक प्यार देथो, आशीर्वाद देथो। पर एक आप मन के जो कहाथो ना, 90s के दर्शक, 90s के भाई, 90s में महूं नाने किन रहे हूँ, ठीक है। हमर जो भी गाना बनिस हे, वो सब 2000 के बाद के हरे। संगवारी हो, हमारे साथ है लोकेश देवांगन सर, जेकर से आज हम बात करबो। छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री से बहुत दिन से दूर हवय और प्लस एल्बम से भी दूर है। का ऐसे कारण है कि सर एकदम दूर है और कहाँ रहिथे आजकल, एकदम गायब हो गए? एकर जाने वाला दर्शक मन भी रेगुलर कमेंट करथे, कहाँ रहिथे आजकल, ऐसे कि तो आज मिले के मौका मिली। सर, आप मन से हम जानना चाहबो, आप मन एकदम छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री से गायब हो गए हो, वो दौर के आप मन फेमस, जाने माने, आज भी आप मन के गाना मूवी देखथन, बहुत अच्छा लगथे। सर, आजकल कहाँ रहिथव, हमर दर्शक मन ला भी बतावा, का करथव, कैसे ऐसे? भाई, वो जमाना ला तो महूं बहुत याद करथों। ऐसे लगथे, आहा हा, फिर वो जमाना लौट के आ जाए, काबर कि ना वो हा एकदम स्वर्णिम जमाना रहिस हे, जेला बोलथे ना गोल्डन ईयर, गोल्डन पीरियड जो बोलथे ना, वो मोरो जिंदगी के बहुत अच्छा रहिस हे। लेकिन का है, अपन अपन जिंदगी के डिमांड होथे। मोरो जिंदगी के अपन डिमांड रहिस हे कि मोला कुछ अउ करना है, कुछ अउ बड़े कुछ करना है, कुछ अउ ऐसे करना है जेकर मोर जिंदगी अउ थोड़ा अच्छा रास्ता में जाए। तब एक रास्ता मिलिस और रास्ता में चलत गयो, तो ऊपर वाले के दया से, आज ऊपर वाले और आप मन के आशीर्वाद से एक अच्छा रास्ता में चल देंव और आप थोड़ा ठीक ठाक कमात खात हो, तो वही रास्ता में। बाकी रहे बर तो रायपुर में रहिथों। संगवारी हो, आप मन पहचानत नहीं हो, लेकिन बड़े बड़े बाल है तो सर बहुत पहचान रही, छोटे छोटे बाल है तो एकदम पहचानत भी नहीं हो। तो सर से हमन क्वेश्चन करथन एकर बाल के बारे में, काबर बाल ही पहचान है, कहते नहीं कि मेरा आवाज ही मेरा पहचान, वैसे लोकेश देवांगन सर के बाल ही पहचान है। तो सर एकदम बाल वाला कटा ले, बाल के पीछे के राज का है, कैसे बतान? पहली का रहा है, जितना एल्बम करो ना, ओमे अधिकतर में से ना एक लाइन जरूर रहे, तोर जुल्फा हा चुंदी जहुरिया। हाँ, सही बात है। ऐसे कि जुल्फा हा चुंदी के रहा है। हाँ। तब वो एल्बम करो तो जुल्फा हा चुंदी। हाँ। अब एल्बम करे ल बंद कर देंव भाई, आजकल बिजनेस करथों। हाँ। तब बिजनेस में जुल्फा हा चुंदी ले कहाँ जाहूँ? तो अब मैं जाके मीटिंग करथों या बिजनेस करथों, तहाँ जुल्फा हा चुंदी की जरूरत नहीं, दाढ़ी की जरूरत नहीं है। तब छोटे छोटे हो गए सब। अच्छा सर, आप मन के हम एल्बम के जर्नी के बारे में जानना चाहूँ। का है, पहली एक्टर ही बनहूँ, ये ऐसे कोई गारंटी नहीं रहिस हे। हाँ, बचपन से शौक रहिस एक्टिंग करे के। जैसे आपो मन ला अगर कोई कही, हाँ, चल भाई संतोष तोला हीरो बनाबो, बनहूँ कि नहीं बनहूँ? हाँ, सही बोला है सर। तो सबके अंदर में इसने इच्छा रहिथे, मोरो रहिस, लेकिन हीरो बन जाऊँ ऐसे नहीं पता रहिस। पर हाँ, शौकिया मैं एक्टिंग करत रहा हूँ, कार के अंदर से शौक रहिस। त पहली थिएटर करूँ, फिर ओकर बाद ना, जैसे रात भर जे नाचा गम्मत होथे ना, तहू प्रोग्राम में जाके मैं नाचा गम्मत करे हूँ। तभी एक दिन ऐसे करतेच रहे हूँ कि एक दिन एक प्रोड्यूसर डायरेक्टर हरे प्रेम चंद्राकर जी, तेकर मोर ऊपर नजर पड़ गए, यार ये लड़का तो बने दिखथे और बढ़िया डांस करथे, बढ़िया एक्टिंग करथे। त वो ह मोला पूछिस, एक गाना करहू का, एल्बम करहू का? और मैं वो एल्बम बर तैयार हो गया हूँ, और तैयार होय हूँ, तान वहीं से मोर काम चालू हो गया, का तैं जादू करे। अब मैं हा छइहां भुइयां के, अब मोला एकदम एग्जैक्ट याद नहीं आथे, पर छइहां भुइयां सन 2000 में आए रहिस। त छइहां भुइयां में महूं ऑडिशन दे ल गे रहूं। अरे दादा रे, बहुत बड़ा चीज। त सतीश जैन भैया से मुलाकात होइस, त मोला ऐसे ऊपर से नीचे देखिस, लोकेश बाद में मिलना, अभी तू छोटा है। अरे दादा रे। त मोला लइका है कि भगा दे रहिस हे। हाँ, हाँ। बोले जा 2-4 साल बाद आना। तो ओकरे साल, 2 साल, 3 साल बाद ना ये गाना के शूटिंग हो रहिस हे, 2, 3, 4 साल के बाद ये गाना के शूटिंग हो रहिस हे। मैं उस समय ना एक्टिंग में इंटरेस्ट रहिस हे, त छइयां भुइयां से भगा दे रहिस हे कि चल जा छोटे हस कहिके। वैसने परदेसी के मया शायद शूटिंग होत रहिस हे। हाँ, सही बात। तेमे हीरो बर फिर मैं प्रेम चंद्राकर जी से मिले ल गे रहूं। त वहू, अरे यार तुम तो अभी छोटे हो, बाद में आना, ऐसे कहिके मन भगा दे, छोटे हो कहिके। लेकिन जब बाढ़े हूँ, तो यही मन मोला काम भी दिस। तो फर्स्ट एल्बम के जर्नी के बारे में बतान सर थोड़ा। फर्स्ट एल्बम ऐसे मिलिस कि मैं हा एक फिल्म के तैयारी करत रहे हूँ, लोरिक चंदा, दीपक चंद्राकर जी के साथ मिलके काम करत रहे हूँ, लोरिक चंदा। और ओकर बर मैं अपन आप ला पूरा तैयार करत रहे हूँ। मतलब बॉडी बनाना, पहली मैं एकदम दुबला पतला रहे हूँ, फिर बॉडी बनाना, थोड़ा सा घुड़सवारी सीखना, थोड़ा तलवारबाजी, डंडा चलाना, ये सब सीखत रहे हूँ। और बढ़िया डांस वांस में दीपक चंद्राकर जी मन ना रात भर मोला नचवाए, और रात भर नचवाए, लेकिन वो नचवाए से ना मोला पारिश्रमिक रूप में उतना कुछ नहीं मिलिस। मैं रात भर नाचे के उसमें मोला 150 रुपया मिले। रात भर नाचो, स्टेज शो कर रहे थे। Stage show. हाँ। मतलब नचवाए, मतलब ऐसे रोड में नहीं नचवाए, स्टेज शो करो, ठीक है ना? लोकरंग अर्जुंदा के होथे ना, लोकरंग करके होथे, लोकरंग अर्जुंदा, तो रात भर हमन नाचन, रात में 9-10 बजे चालू करन त सुबह 6 बजे तक नाचन। त ओमे 150 रुपया मिले। लेकिन वही एक दिन ना, वही प्रोग्राम ला प्रेम चंद्राकर जी देखे ला आए रहिस। लोकरंग अर्जुंदा के प्रोग्राम ला प्रेम चंद्राकर जी देखे ले, और वही दिन ओकर नजर पड़ गए कि यार, ये लड़का अच्छा है। तब वो मोला पूछे रहिस झिझकत हुए कि भैया, मैं एल्बम बनात हूँ, तेमे ते करबे का? ते तो फिल्म करने वाला हस, तो ते एल्बम करबे कि नहीं करबे? मैं कहूँ, भैया, गाना अच्छा होही त कर लूँ। त फिर सुनाइस, देखे ना संगी बादर में चंदा लुका गे। तब वो गाना सुनाइस, तो सुनते बोला, मजा आ गया, बहुत बढ़िया गाना है। और गाना सुने में भी मजा आइस, करे में भी मजा आइस। और बाद में जब ओकर बाद का ते जादू करे एल्बम, वही एल्बम के ही दूसरा गाना हरे, का ते जादू करे, ओला जब मिलिस, वो गाना जब मोला दिस, तो ओकर बाद तो फिर पहचान हो गई, पूरा पहचान हो गए, फेस में, हाँ, ऑफर आए लग गए। ओकर बाद तो अतना ऑफर आए, मैं मना करों, अरे नहीं भैया, मोर करा समय नहीं है, मैं तो रोज शूटिंग में बिजी हूँ, ऐसे करके। अच्छा सर, फर्स्ट एल्बम में बोला था, कितना आप मतलब फीस मिले रहिस फर्स्ट एल्बम में? फर्स्ट एल्बम में ना एकदम याद नहीं आथे, 700, 800 या 1000, मैक्सिमम 1000 के याद है मोला, ओकर ले ऊपर नहीं मिले रहिस हे, और मिनिमम मोला 700, 800, तो 700, 800 से 1000 के बीच में मिले रहिस हे। एक दिन काम करे रहे थे? हाँ, एक दिन करे रहे होते। अच्छा, 150 कमाने वाला 1000 मिल गया हाथ में, कैसे लगत रहिस हे? बढ़िया लगत रहिस हे। बढ़िया। अच्छा मिल गइस हे। और वो समय मोर जो फाइनेंशियल कंडीशन रहिस हे, आर्थिक स्थिति रहिस हे ना, वो में 1000 भी बड़े बात रहिस। ऐसे लगे 1000 मिल गए भाई एक दिन के। साइकिल में घूमा वो जमाना, मोर करा तो स्कूटर, बाइक कुछ नहीं रहिस। तो साइकिल में घुमैया लड़का ला अगर एक दिन के 1000 मिला था आज से 20 साल पहली, तो बहुत बड़े बात रहिस हे। तो ओतका म खुश हो गए रहे, चल भैया, एक गाना करे तो एक ठक साइकिल खरीद लूँ, उतना पैसा में से की। अच्छा, एल्बम के दौर के कुछ यादगार पल अभी भी याद आथे, जिन ला बहुत अच्छा लगथे आप मन ला? बहुत ना, सबसे ज्यादा याद आथे मोला दर्शक के प्यार। जैसे मोला याद है, मैं जे भी शूटिंग में जाऊँ ना, मजेदार बात है, वो शूटिंग में ना मोला हमेशा कोई ना कोई पिकनिक स्पॉट में कोई दूसरा पिकनिक मनाए बर आए ना, ते मन मोला पकड़ के खाना खवाए लेके जाए। और वो समय नॉनवेज खात रहा हूँ। जैसे मोला याद है, जगदलपुर के चित्रकूट जलप्रपात है या तीरथगढ़ जलप्रपात है, वहाँ मन शूटिंग करत हन, तभी आ जाए, "लोकेश भी हमारे साथ खाना खाना।" और वहाँ जाके चिकन बने रहे, वहीं से तुरंत काट के बनात है, तो वहीं बैठ के खात रहा हूँ मैं। तो बाकी यूनिट वाले मन देखत है, "लोकेश है भैया, अच्छा है भैया, जाग बढ़िया खात है।" फ्री मिलत है। बढ़िया। तो ऐसे भी है। और बहुत, मतलब, जहाँ जाओ ना, सब वो समय घेर ले मोला। दर्शक के प्यार अभी भी याद है। बहुत लंबा लंबा बाल रहे, दाढ़ी रहे, तो कहीं से भी आओ तो देख डरे, अरे यही हरे, ऐसे करके। जैसे कि एग्जांपल बतात हूँ, दर्शक मन के कतेक प्यार, एला गलत वे में नहीं समझू, एक दर्शक के प्यार के रूप में। एक बार जगदलपुर में हमन शूटिंग में गे रहेन, अरे दादा रे। तो एक किराए के घर लेके हमन, करके एक महीना शूटिंग रहिस, तो एक वेल डेकोरेटेड घर ला हमन किराए से ले ले रहेन। वहाँ रहेन, तो वहाँ हमन शाम के खाली घूमत रहन, तो वहाँ से ना कुछ महिला मन गुजरे, तो में से एक यंग से महिला है ना, मोर सरा आके बोलथे कि आप मन लोकेश देवांगन हरो? बोला, "हाँ, मैं ही हरो।" तो बोले, "आप मन ला मैं इतना साल से देखत हूँ, आप मन ला मैं बहुत पसंद करत हूँ, एकदम बढ़िया है।" मैं कहूँ, "धन्यवाद, धन्यवाद।" बोले, "आप मन के शादी हो गए?" मैं कहूँ, "नहीं होए है।" तो बोले, "मोरो ना शादी 15 दिन पहली होइस हे, 15 दिन पहली मिले रहते तो आपके साथ भाग जाते हूँ।" मैं कहूँ, "धन्यवाद, पर अब आप मन बढ़िया अपन लाइफ जियो।" तो ऐसे, मतलब, ये दर्शक के प्यार हरे, कोई सच में नहीं भागने वाला है, लेकिन ये दर्शक के प्यार हरे, वो अपन प्यार दिखाए के एक तरीका हरे। हाँ, अब प्रेम चंद्राकर जी के साथ में नॉन स्टॉप एल्बम करत रहे हूँ, तब वो समय में प्रेम चंद्राकर के फेवरेट हीरो रहे हूँ, समझ लो। तो जब वो फिल्म बनाए के सोचिस कि अब फिल्म बनाना है, तो पहली तो परदेसी के मया से मोला भगा दे रहिस कि छोटे हस, लेकिन अब जब मैं बड़े हो गए रहे हूँ और अब ओकर साथ लगातार मैं एल्बम करत रहे हूँ, तब फिल्म बनाए के सोचिस तो रघुवीर में मोला हीरो के खुदे, मतलब, एक स्वतः रूप से मोला सोचिस कि नहीं यार, मोर साथ एल्बम करत है तो हीरो अगर लूहूँ भी कोई ला तो लोकेश देवांगन ला लूहूँ। और ऊपर वाले की दया से वो फिल्म के साथ एक्सपीरियंस बहुत अच्छा रहिस। कौन सा डायरेक्टर या फिर कौन सा सिंगर से आप मन ला काम करके अच्छा लगिस? जैसे सिंगर में ना सबसे अच्छा सिंगर जो मोर ऊपर सूट होथे, वो सुनील सोनी के आवाज हरे। सुनील सोनी सिंगर हरे, छत्तीसगढ़ के जाने माने दिग्गज। शायद फर्स्ट एल्बम भी वायरल हाँ, वो करेक्ट, करेक्ट। जो का ते जादू करे हरे, वो सुनील सोनी गाए रहिस हे। वो म्यूजिक डायरेक्टर भी हरे। तो सुनील सोनी के साथ जब मैं काम करूँ, तो सुनील सोनी की आवाज मोर ऊपर सूट करे। और मोला तो अच्छा लगे है लगे, सुनील सोनी भी यही कहा है कि लोकेश भैया, मोर आवाज ना सबसे ज्यादा तोरे ऊपर सूट करथे, तोर बर गाथों तो मोला मजा आ जाथे। मैं कहूँ, धन्यवाद भाई, अतना बड़े सिंगर मोर बारे में ऐसे कहाथे तो मैं खुश हो जाऊँ। डायरेक्टर में तो सबे डायरेक्टर के साथ अच्छा लगिस मोला, प्रेम चंद्राकर जी के साथ भी अच्छा लगिस मोला, उत्तम तिवारी भैया के साथ बहुत अच्छा लगिस। उत्तम तिवारी जी जो दुर्ग के रहने वाला हरे, मोर मितान 420 के डायरेक्टर हरे, ओकर साथ भी काम करे बहुत मजा आइस मोला। तो डायरेक्टर तो सबे अच्छा रहिस मोर साथ, जितना झन के साथ काम करे हो ना, और डायरेक्टर अच्छा रहा तभी मैं काम करूँ। कारण कि मोला का लगे, जे भी पिक्चर करत हूँ, कारण कि मैं तो अपन 100% देने वाला हूँ, तो मैं वही डायरेक्टर के साथ काम करूँ जे अपन 100% दिही, नहीं तो कामे नहीं करत रहूँ मैं। तेकर नाम से मैं कम फिल्म करे हूँ। मतलब करना चाहतेंव ना तो 50-100 फिल्म कर सकत रहेंव, लेकिन अतना ऑफर आए मोर करा, मैं पढ़ों स्क्रिप्ट ला, अरे मजा नहीं आत हे, ऐसे कहिके छोड़ दों मैं। अच्छा सर, अपन जमाना के बहुत सारे ऐसे लड़की मन से भी आप मन करे डुएट, कौन सा ऐसे गर्ल से करे जेन में मतलब आप मन ला अच्छा लगिस, ओकर से साथ काम करते तो अच्छा मजा आत रहिस हे? हाँ, मोला दो हीरोइन के साथ काम करे में ज्यादा मजा आइस। एक तो शोभिता श्रीवास्तव, और मजा कैसे, मतलब जेकर साथ ज्यादा काम करहू, ऑटोमेटिक अच्छा लगे लग जाथे कि भाई जेकर साथ पब्लिक मन भी पसंद करत हे। तो शोभिता श्रीवास्तव के साथ ज्यादा काम करे हूँ, तो पब्लिक मन पसंद करिस, और पब्लिक पसंद करत हे, तो हमू ला अच्छा लगे। दूसरा शिखा के साथ काम करे हूँ, तो ओकरो साथ बहुत गाना करे हूँ, तो पब्लिक पसंद करे, तो बहुत मजा आए कि हाँ यार, एकर साथ मोर जोड़ी अच्छा जमथे, एकर साथ अच्छा जोड़ी जमथे, तो जो मन ला अच्छा लगे, महू ला अच्छा लग जाए। हाँ। अच्छा सर, ये तो रहिस आप मन के फिल्मी सफर और ये एल्बम के सफर। अब थोड़ा पर्सनल लाइफ के बारे में आप मन के बात कर लेथन। अच्छा सर, आप मन के फैमिली कितना मेंबर रहिथे, आजकल कहाँ रहिथव, एकर बारे में थोड़ा बताओ। मोर घर तो बेसिकली मैं पैदाइशी रायपुर के हरौं, अभी भी रायपुर में रहिथौं। और मोर बहुत छोटे फैमिली हरे। मोर साथ मम्मी रहिथे, ठीक है, पापा जी के तो बचपन में निधन हो गए हे, और मोर बीवी है, वाइफ है, और मोर एक लड़की है 6 साल के। तो हमन चार झन हन, मैं, मोर बीवी, मोर छोटे बच्ची और मोर मम्मी, चार झन के परिवार है, छोटा परिवार, सुखी परिवार। बहुत सारा क्वेश्चन आथे कि लोकेश देवांगन छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री कैसे, मतलब एकदम छोड़िस, एकर पीछे के राज का है, और बिजनेस में कैसे आए, एकर पीछे के राज बता। हाँ, का होइस, जैसे मैं हा छत्तीसगढ़ी फिल्म ला अचानक से नहीं छोड़े हूँ। का होइस, जब हमन एल्बम करत रहेन ना, तो बहुत अच्छा एल्बम के दौर रहिस हे, रोज काम रहे। का होथे, एक उम्र के बाद ना आदमी ना रोज काम करना चाहथे, काबर कि उम्र जैसे जैसे बढ़त जाथे, पारिवारिक जिम्मेदारी भी आथे, तो रोज काम काबर करना चाहथे, ताकि पैसा भी रोज आए, ठीक है ना। तो जब आगे बढ़त गेन, तो धीरे धीरे पता चलिस कि धीरे धीरे एल्बम के पायरेसी होए ल चालू हो गए, सीडी डीवीडी के कॉपी बिके ल चालू हो गए, तो फिल्म एल्बम बनना कम हो गए, काम कम हो गए, तो पैसा मिलना कम हो गए। अब शौक तो है, एल्बम करना है, फिल्म करना है, लेकिन कामे कम आत हे। तब मैं बॉम्बे गया हूँ। बॉम्बे से समझ में आइस कि भैया बॉम्बे में अच्छा जिंदगी है, लेकिन उतना भी अच्छा जिंदगी बॉम्बे में जैसे सोच के गए रहेंव वैसे नहीं है। लेकिन बॉम्बे में एक ज्ञान के बात सीखे ल मिलिस कि भैया हीरो रहत रहत तोला अपन साइड में ना कुछ ना कुछ अपन अउ काम धंधा करना चाहिए। बड़े बड़े हीरो हीरोइन मन ला देखे हूँ, जेमन अपन साइड में कुछ ना कुछ काम करथे। इवन सचिन तेंदुलकर, धोनी, अमिताभ बच्चन, शाहरुख खान, सब अपन साइड में कुछ ना कुछ काम धंधा लगा के बैठे हैं। तो वही काम धंधा साइड में लगाना है करके मैं हॉस्टल के धंधा खोले बर रायपुर आ रहे हूँ। हॉस्टल के धंधा खोले बर मैं एक जमीन भी खरीदे हूँ और काम करते रहे हूँ कि हॉस्टल खोलना है, लेकिन तभी एक दूसरा मोला बिजनेस के अवसर मिल गया। और बिजनेस के अवसर मिलिस और शुरू में मोर करा टाइम रहिस, मैं कहा चल यार टाइम पास के रूप में करथों। करत करत वो बिजनेस मोला इतना अच्छा जम गए कि सब काम ला छोड़ के वहीं में रम गया हूँ। और अतना जम गए कि ऊपर वाले के दया से आज सब बढ़िया चलत है, तब वही काम मोला अच्छा लगत। अचीवमेंट वही। हाँ, अब सब अचीवमेंट आज ओकरे से मिल गए है, तो मजा आत मोला करे में। अच्छा, तो वही में अभी जिंदगी चलत वही में जिंदगी चलत। कोई यादगार एल्बम या फिर पिक्चर जेकर बारे में आप मन बताना चाहो? यादगार एल्बम यार, मोर और शोभिता श्रीवास्तव गाना रहिस हे, दिलीप लहरिया के गाना रहिस हे, दे दे मोला दे दे मया मांगत हों मंगनी मा। हाँ। वो जब गाना करत रहेन ना, तो वो गाना के स्थिति बतात हों, कोरियोग्राफर नहीं रहिस, मेकअप मैन नहीं रहिस हे, अइसने हमन चार पांच झन मिल के ना गाना ल शूटिंग करे ल चल दे रहेन। और वैसे लगत रहिस का गाना हरे, यहू गाना कोई चलही, ठीक है कर लेथन आए हन तो। लेकिन वो गाना जब रिलीज होइस, ओकर बाद अतना हिट होइस कि जब मैं कोई गांव में जाओं ना, तो मोला देख के, "ए, दे दे मोला, दे दे मया।" मैं कहूँ, "अरे," मैं कहूँ, "अरे, ये गाना अतेक हिट हो गए।" हाँ। तो गांव गांव जाओ, पता चले ये गाना अतेक हिट। तो कई बार का होथे, हम जे सोचथन वो नहीं होए, ऊपर वाला ल कोई अउ मंजूर रहिथे, तो वो हो जाथे। अब वो गाना इतना बड़े हिट होइस कि मोला उम्मीद नहीं रहिस। तो यहू अपन आप में एक यादगार है कि यार, जेला हमन नहीं सोचत हन चलही, वो अतना चल भी जाथे। तो बहुत बहुत धन्यवाद देना चाहबो सर, हमर चैनल में आप मन प्रेजेंट होए। धन्यवाद भाई। बहुत दिन से आप मन के, मतलब, कह सकते एल्बम में देख देख के हम इतना बड़ होए ना, आज मिले के मौका मिले, आप मन की जर्नी के बारे में भी बता, समय दे सर, एकर लिए बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद भाई, धन्यवाद। Thank you, thank you so much, धन्यवाद।